जे राज्य में हमन रहिथन, ओला कहिथे छत्तीसगढ़। जे राज्य में हमन रहिथन, ओला कहिथे छत्तीसगढ़। वाह, वाह। ये बोहात हे, ओला कहिथे तीरथगढ़। जबरदस्त जगह है, कई तगड़ा टाइप के, एकदम ठंडा ठंडा हवा चलत हे, बहुत मजा आवत हे। देख सकते हो कैसे मन। आप मन ला बढ़िया लगत हे। झरना दिखे मिलत हे। आप मन ला भी देखलाबो आगे चल के। चित्रकूट के दर्शन हो चुके हैं, अब हमन अगला जगह जाबो, तब जाके दिखाबो कहाँ पहुँचत हन हम लोग। सब झन गाड़ी में बैठत अभी, फिर वहाँ जाके दिखाबो वहाँ के नज़ारा, बहुत बहुत सुंदर सुंदर जगह देखो। हमारे ड्राइवर भाई मोनू भाई अभी साथ चलत हन दोस्त, अगला जाबो। चलो संगवारी, अब बैठत हन गाड़ी में, अगला जगह जाना है। संगवारी हो, कांकेर वैली नेशनल पार्क का तीरथगढ़ जलप्रपात। ये दे, तू रखे हो क्या जी? अउ एती अब्बड़ बेंदरा हे संगवारी हो। तीरथगढ़ पहुँचने का मात्र 6 किलोमीटर अउ जाबो आगे, तब पहुँच जाबो। कैसे लागत गा? मजा आवत हे? मजा आथे मेरी जान। ये तो बेंदरा चाप दिस रे होइसे। अरे देख सकते हो, मजा आवत हे रोड में घूमे में, बाइक ना लगी थी रोड में शांत एकदम। और रोड लग रहे सर, बहुत बड़े बड़े बाबू देखा। संगवारी हो, तीरथगढ़ के पावन धरा में हमन पहुंच चुके हवन। पाँव पर के ला सर नतमस्तक करथव, काबर कि तीरथगढ़ आप मन ला दिखाबो संगवारी। देख सकते हो कितना भीड़ लग चुके गाड़ी मन ह, लाइन से गाड़ी खड़े हम लोग आए हैं। और बहुत सुबह से आए और हमन अभी आथन दोपहर में, है नहीं? ये पार्किंग वाला भैया है, हमारा गाड़ी टेक वाला कहाथे। पैसा काटिए मन के कट के चेक कर ले। अरे सब हमरे गाड़ी हरे। हाँ। हमन हा सबला बुकिंग, किराया बुकिंग नहीं कर झन धर के आहन। अच्छा, हाँ, हमारा तो संगवारी चल, अब हमन लेके चलथन जलप्रपात तरफ के मन हरे। पार्किंग जोन, पार्किंग वाली गाड़ी पार्किंग। दुर्ग। दुर्ग जिला, दुर्ग जिला। हाँ, आप लोग यही काम करते हैं पार्किंग वाले? हाँ। एक गाड़ी का 50। हाँ। बाइक का 20 लेते हैं। बाइक का 20। बस का 100 लेते हैं। बस का 100, चल बढ़िया है। धन्यवाद। चलो ठीक है, अउ दिखाथन अंदर के माहौल में का है। ताड़ी, ताड़ी, ताड़ी मिला। अउ संगवारी हे मेरा मिलत हे ताजा ताजा ताड़ी। पहले इस्तेमाल करो, फिर विश्वास करो। ए भाई, पहले इस्तेमाल करो, फिर विश्वास करो। कुछ पता नहीं। पहले इस्तेमाल करो, फिर विश्वास करो भाई। देखा है, एक कप देखा, चीखे बर देखा। ताड़ी है, ताकत मिलता है बोलते, ताकत मिलथे कर से, है ना? चीखे बर पहिली देथे, ओकर बाद ओला पैसा में दे जाथे। 10 रुपये गिलास। संगवारी देख सकते हो, ताकत मिलथे कहिथे ताड़ी। क्या है ये? कुछ बता तेरे भाषा में। सेल्फी। सेल्फी कैसे बनता है? वो जाड़, जाड़ को नहीं देखे थे? नहीं। वो ऐसे गड़ा निकलता है, उसको काटता है, वहाँ हड्डी और आती है। हाँ, वैसे निकालते हो? मोबाइल में देख के बताओ सीधा। खाना वाला ना यहीं बना के जाबो। कितने रुपए में बेचते हो रोज? हाँ? कितने रुपए? 50 रुपये। बोतल? बोतल। और खुला लेने में? खुला लेने में खर्च लग 20। अपने को दंते वाला ए भाई, मैं पी रहा हूँ। सब लोग पीते हैं ना इसको आप? पीते हैं ना। अच्छा चला धंधा है यहाँ। अच्छा है। हाँ, चलो बढ़िया है। हम भी पीते कि नहीं? हम भी लोग ना लेंगे ना, बेचने के लिए। एक एक गड़ा में इतना इतना होता है। कितने झाड़ का है ये? एक ही झाड़ का है, दो गड़ा है। अच्छा। 2 गैलन का, 2 गैलन, एक झाड़ का 2 गैलन। पानी मिला दियो। नहीं, इसमें कुछ केमिकल नहीं है। पूरा कमाई जा। कुछ केमिकल। चलो भाई, अब चलथन यहाँ से हमन आगे की ओर। एकदम ताजा। तो चलो संगवारी, अब हमन आगे की ओर चलथन ना, दिखाबो ओती। समय ला ध्यान में रखते हुए हमन ला घूमना है। तो चलो देखथन ओती जाथन अभी। अपना ग्रुप में पलटन मन निकल चुके हैं, हीरो हीरोइन मन ह। अरे हीरोइन तो नहीं है, पूरा हीरो हीरो है। हीरोइन ला लेके जाते हैं नहीं। तो संगवारी देख सकते हो, दे का बेचाथे? तेंदू। तेंदू। ये तेंदू। कितना? 20 रुपया। चीख के देखा। चीख के देखा, चीख के बाद दे वो। कौन से? तेंदू। देख, कीरा रखे। अबे तो ये बना। घूमना सब स्थल बाहर पा दे। हमारे देखा थे चीख के तेंदू कैसे लगथे, कैसे लगिस बताहू का? एक नंबर है भाई। त लुहू। शक्कर डाला है लेकिन। ये। कैसे लगा? बोइर बर? ये भाई प्रेम खोजी बरोबर लगत हे। अरे दा, मस्त है। ये सब दुकान लगे संग रे, यहाँ से अंदर घुसे के, अउ एमे टिकट कटाए लगे हे, टिकट काउंटर लगे हे। अंदर जाए बर पहले हमन ला टिकट कटाए पड़ही। टिकट काउंटर हे दे। और बता दें कि प्रति व्यक्ति पर्यटन शुल्क 50 रुपया, प्रति विदेशी पर्यटन शुल्क 150 रुपया, कैमरा 25 रुपया, वीडियो कैमरा 200 रुपया। अंदर घुसर चुके हैं खाई की तरफ। तो एती अलकरहा खाई हे, देख सकते हो, हा दे। और देखो ये सीढ़ी पर नीचे जाके सीढ़ी पूरा लगे हे। अब हमन पूरा देख सकते अभी नज़ारा दूरी से। अब अंदर चलथन। संगवारी हो, हमन हा नीचे जाथन, 50 रुपया के चूना लगे हे। अउ 50 रुपया के आप मन ला वीडियो दिखाबो, बताओ कैसे लगी तेला नीचे चल के आप मन ला दिखाथन। तीन झन भाई हमन घुसे हन 50-50 दे के। सब घूम घूम के आथे संगवारी, देख सकथव। चल अंदर। और नीचे में कतना खाई हे, लेकिन ऊपर चघत ले हालत खराब हो जाथे। सीढ़ी बहुत चढ़ावा हो गई है। तो नज़ारा देख सकते संगवारी, कैसे लगत हे। इतना मस्त है, बहुत कन सीढ़ी उतरे लगत हे। ये मेर से देख सकते संगवारी नज़ारा यहाँ के कितना जबरदस्त है, खाटी टाइप के पत्थर पत्थर के नज़ारा। वो हमन गड्ढा में उतर चुके हैं। लगत हे 50 के वसूली करना है अभी। तो संगवारी चलो, चल नीचे। झोपड़ी है, उसमें फोटो खिंचवाएंगे रे भाई, तबाही। हाँ, हाँ, फोटो खिंचवाना जरूरी है। खिंचवाएंगे भाई, कैमरा में भाई। मजा जी। कैसे लगी? बनी लगी? हाँ। तो संगवारी हो, देख सकते हो, हम फाइनली लास्ट तक पहुंच चुके हैं। फोटो खिंचवाओ का? बेंदरा ही बैठे हैं। देख सकते हो संगवारी, हम पहुंच गए। और मेरा फोटो खींचते तुरंत, तुरंत खींच के तुरंत फोटो मिल जाती है। हाँ, तो संगवारी देख सकते हो कितना ऊपर से पथरा वथरा देख सकते हो कैसे। तो एक बेंदरा बैठे हैं। चाबे झन भैया, मोबाइल मत ले जाओ। भैया मन बेंदरा निहारत हे। और बेंदरा खुद अपने बन गए। बेंदरा तको डरावत हे, दोनों डहर डरी डर चलत हे। आदित्य बेंदरा देखत हे। संगवारी देख सकत हो, कूद दी तैसे लगत हे। तो संगवारी हो, मस्त रास्ता बने हे यहाँ। और ये देख सकत हो, कई बेहतरीन वो है, लाजवाब यार, कई मस्त लगत हे। अबे कूदे नहीं कहा, मतलब नहाना नहीं, कूदे नहीं। और यहाँ लिखा है संगवारी, नहाना मना है। ये देख सकते हैं, में लिखा है, जलप्रपात क्षेत्र में फिसल कर हो सकता है, तो स्नान करना मना है, नहाना बिल्कुल मना है संगवारी। यहाँ नहाना, यदि रस्सी वस्सी बांध दे, नहाना नहीं करके। ये देख ना, मोर वीडियो ही करे। संगवारी देख सकता कितना ऊपर से पानी गिरत हे, वो मस्त लगत हे पीछे का नजारा अपना। बिल्कुल संगवारी, हम ना आहन घूमे ला, अउ मजा आगे संगवारी हो, झरना देखे में बहुत मजा आगे। एला का कथे जानथस? का कथे? का कथे ला? का कथे नहीं जाना। नहीं जाना? तो मैं बता दूं संगवारी, जे राज्य में हमन रहिथन, ओला कथे छत्तीसगढ़। जे राज्य में हमन रहिथन, ओला कथे छत्तीसगढ़। वाह, वाह। ये वहाँ थे, ओला कथे तीरथगढ़। तीरथगढ़ जलप्रपात बहुत ही जबरदस्त है। देख सकते हो संगवारी, बहुत ही अंदर खाई में है। हाँ, हाँ, और आदित्य हमन बता दें कि बहुत ऊंचा से मनान वाले, लंबा ऊंचा से। तो देख सकते हो, मस्त लगत हे नजारा। बोलथे कि जिधर लाल फीता लगे, ओकर पार नहीं जाना है। वो जन आदमी मन जाके फोटो खिंचाथे, तेमन ला सीटी बजा के बुलावत हे। देख हो, ऊपर में भगवान हवय, गौरी शंकर भगवान महादेव। यहाँ भी महादेव है, बाबा बैठे हे मेरा, मेरन भी महादेव है और ये मेरन गणेश भगवान है, भगवान गणेश की मूर्ति महादेव के। और यहाँ पास भी गणेश भगवान है, बाबा मेरा सेवा जतन करत हे। बहुत खाटी आही। नजारे एक नंबर आही। ऊपर नहीं देगा। देख ना, तो जुगाड़ करे थे। हाथ बेचारा करे। संगवारी देख सकत हो, नान नान बेंदरा मन, हट ना, हट ना। पैसा दे के हट ना, हट ना। नान नान बेंदरा हे संगवारी, देख सकत हो, यहाँ दे, बड़े बेंदरा। चाप दिही तइसे लगत हे। का चाहिए तोला? ये नहीं वो, ओए। अउ संगवारी हो, एती ऊपर में आप मन ला नजारा दिखाथन ऊपर के। ऊपर से नजारा देखथन, ऊपर में कौन से मंदिर हे, भगवान का हे। भगवान कौन से पता नहीं चलत। वापस ना, गाड़ी वहाँ से कुदाएंगे तो एक नंबर बनेगा। अरे दादा रे, नजारा कई तगड़ा हे, कई मस्त लगत हे। सामने से एक नंबर। ये देख सकत हो, मस्त हे यहाँ पे। नीचे के मन कतनी छोटे छोटे दिखत हवे, देख सकत हो। अउ देख सकत हो, मन ऊपर ले देखत हन, ऊपर यहाँ देख चढ़ के दूरी बना के देखत हन। देख सकत हो, मस्त लगत हे नजारा यहाँ तीर ले। संगवारी हो, कैसे लगत हे बता तुम। कैसे लगत हे, देख सकत हो, कतना मोला तो बहुत अच्छा लगत हे, आप मन ला बढ़िया लगत हे। झरना दिखे मिलत हे। देख सकत हो। आप मन ला भी देखलाबो आगे चल के। देख सकत हो, ये नीचे गिर के ढंग से जात रही। तो दूरिया से अपन सावधानी के साथ देखा संगवारी। देखे संगवारी हो, बहुत तीर तखार में जाके अपन फोटो मोटो खिंचवाथे। संगवारी हो। ये सुविधा रखे सब झन ला, अपन देख सकत हो अपन। मजा आथे, मस्त लगत हे चारों मुड़ा के दृश्य देखने। ये भैया मन तको हे, कहाँ से? ये भैया, मस्त लगत हे ऊपर नजारा। एक नंबर लगत भैया। ज्यादा मटर मटर मत करे भाई, ठीक है? देख ले ताकि अपन आराम से। संगवारी हो, ये देखना। भाई, ये मस्ती करथे। हाँ, हाँ। संगवारी हो, अब अपन ले चलथन नीचे के तरफ। ये नीचे के तरफ ले चलथन, जहाँ आदमी मन उतरे हे। ये बेंदरा भागे। देख सकत हो संगवारी, बेंदरा मन कतना तीर तीर में बैठे हे, जुआ खेलवाथे, नैनी पोर। ओए, जुआ खाथे, जुआ, जुआ बिना। तो चलो संगवारी, ले चलथन नीचे के तरफ। प्यार से ले चलबो आप मन ला, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे। हाँ, हाँ, एकर ले हालत खराब हो जाही, ठाढ़ हे एकदम सीढ़ी हे, है नहीं? ये दे, गिर गया। तो संगी हो, हमन पहुँचने वाला है नीचे में, देख सकत हो, वो बहुत झन होती है। एती ये बेंदरा मन फेर का करत हे? का करत हे? संगवारी बेंदरा मन कर रहा है, चाबी में धर लेथे। मस्ती नहीं करना है। अब्बड़ अकन बेंदरा देखे ल मिलत गा इहाँ तीरथगढ़ हो ना, त आप मन ला बहुत बेंदरा मिलही। अउ शंकर भगवान शिवलिंग बहुत जगह हे। जय भगवान। तो संगवारी हो, ये जगह देख सकत हे, सब झन नहावत हे दे। या इही में नहाथे यार। हाँ यार। संगवारी हो, ये डहर आके नहाए बर हे दे, नहाए बर जगह ये डहर हे दे। वो जबरदस्त हे ती गिरत पानी आप मन ला दिखा देथंव। फुल एंजॉय करना हे दे। कई तगड़ा टाइप से एक नंबर पानी आथे, अरे दादा रे मजा आ गए। देख सकत हो ऊपर ले गिरत पानी होथे। नहाना ते मने डुबकी लगावत हे दे। संगवारी हो, ये जगह इतना मस्त लगत हे, गर्मी के दिन बर एकदम बेस्ट जगह हे जगह। काबर कि इतना ठंडा ठंडा पानी के साथ हवा के फुहार आवत हे, कई मस्त लगत हे, जबरदस्त, कई जबरदस्त। देख सकत हो नहावत हे, साइड में नहावत हे, देख सकत हो यहाँ पे। कई तगड़ा लगत हे जगह में आके, मस्त दिल खुश हो गया। 50 रुपये भले दे, लेकिन मजा आ गया। कई तगड़ा हे, मजा आ गई जगह। तगड़ा टीम है, देख सकते हैं, संगवारी देख सकत हो, मेरा मस्त नहाए जगह हे। कई मौज मस्ती करत हे, मेरा मस्त एंजॉय, बेस्ट जगह लगत हे जगह। कई मजा आवत हे, कई जबरदस्त जगह हे, कई तगड़ा टाइप के, एकदम ठंडा ठंडा आवत हे, बहुत मजा आवत हे यार। क्या बता दो, लग रहा खुशी होता है यहाँ के, बहुत जबरदस्त लगा। उधर आगे, आगे, आगे। देख सकते कैसे मन संगवारी देख सकते हो कतना सुघर नजारा हे यहाँ के। संगवारी हो, देख सकते हो, एक नंबर, खूब मस्त, मजा आ गए संगवारी हो। आप मन ला अउ आगे चल के नजारा ऐसने फुल दिखलाबो, दिखलाते रहिबो। बिल्कुल संगवारी देख सकते हो। बहुत से लोग यहाँ घूमे ला हे, मस्त वो यहाँ के एंजॉयमेंट करत हे। देख सकते हो, बस मस्त मजा आवत हे, यहाँ के नजारा कई तगड़ा लगत हे। देख ना, जना गिरा था, दूसरे लगा ना। संगवारी, ऊपर देखे, एकदम चक्कर टाइप के लगत रहिसे। चक्कर लागे। भाई, वो ऊपर में देखा था तो चक्कर चक्कर लगा था, और नीचे देखा था तो गरु गरु लगा था। देख सकता संगवारी, कितना हाई में बने हे। संगवारी देख सकता, बेंदरा मन कितना तोरत। ये सीढ़ी बहुत ही खतरनाक है। सीढ़ी देख ना, सीढ़ी देख, फोटो खींच। तरह था ना अभी। एमा अंदर ऊपर, ऊपर नीचे दो तरफ हे। आप मन ला नजारा दिखाएं संगवारी हो। हाँ, पानी भरत हे, हाँ। फिर अब नीचे उतरत हन। ये तो पानी भरत हे, यहाँ पे पानी भरत हे। संगवारी हो, अब हमन ऊपर चघत हन, जहाँ से उतरे रहेन, वहाँ से ऊपर चघत हन, देख सकता। तो चलथन संगवारी, ऊपर चघबो, अब्बड़ दूर चघना है, गोड़ हाथ फिर आगे एती ओती उतरई चढ़ई में। देख सकत हो, झरझर झरझर पानी का आवाज सुनात होही आप मन ला। जिंदगी ऐसी तैसी हो गई। बहुत, बहुत, बहुत ज्यादा गहराई है। कैसे लगिस हे चघत? संगवारी हो, बहुत मस्त लगिस हे मन ला। लेकिन थकावट तो लगत हे भाई। थकावट बहुत लग रहा है संगवारी। अरे, हालत खस्ता हो गई दादा। ऐसे डोंगा चलती संगवारी ऊपर, ऐसे बहुत खतरनाक लगती तो संगवारी हो, देखा ऊपर में चघथन अभी, थकासी लग गए। तीर में थोकन, तीर में थोकन, तीर में पे। संगवारी हो, थकासी लग गए, देख सकत हो। संगवारी हो, अपना जाएंगे। अब ओकर बाद अउ सब झन अभी भी आते छे। ओकर बाद फिर दूसरे दिन जाएंगे। संगवारी मन घूम के निकल चुके हैं, थकासी लगी तो नींबू रस लिया नहीं थे, 20-20 रुपया वाला। हाँ, यस। अब जाके थोकन बने लगिस हे, थकासी लग गई। नहीं, नहीं, चेस वेस नहीं चलता। संगवारी हो, हमन ह तीरथगढ़ ला घूम के आ चुके हैं। तो अब दूसरा जगह जाबो, कौन सा जगह है वो? दंतेवाड़ा। दंतेवाड़ा जाबो तैयार हमन। जाबो, चलो, चलो, तैयार, चलो, गाड़ी में बैठो भैया, चलो, गाड़ी में जल्दी बैठो, गाड़ी में भाई। पीछे वाला मन गाड़ी में जल्दी, भैया मन बैठे थे। तो जल्दी बैठो, जल्दी, जल्दी चलो भैया। दंतेवाड़ा भी 70 किलोमीटर जाना है यहाँ से संगवारी हो। वो शाम हो चुके हैं, के बज गए हैं, अपन लोग बता दें, शाम का 4 बज गए हैं। त राम राम, जय जोहार संगवारी। संगवारी हो, ये वीडियो कैसे लगिस हे कमेंट जरूर करू, काबर के मैं वीडियो आप मन बर बनाए हूँ। आप मन ला घर बैठे हमर बस्तर के अच्छा अच्छा जगह, सुंदर सुंदर जगह वाला दिखाना चाहत हूँ। तो बिल्कुल संगवारी हो, देखा आप मन वीडियो ला और लाइक जरूर करू और कमेंट करू, बिल्कुल कमेंट करू। और चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, ताकि मैं अपन छत्तीसगढ़ के अलग अलग जगह ला दिखात रहूँ। तो संगवारी हो, ये वीडियो बताओ कैसे लगिस हे। और जैसे कि कई झन मन आ नहीं पावे, इतना दूर, बहुत दूर पड़ जाथे बस्तर क्षेत्र, तो नहीं आ पावे, ओकर लिए बिल्कुल ये वीडियो ला शेयर जरूर करू। अपन परिवार ला दिखाओ, अपन दोस्त संगी संगी सबो झन ला दिखाओ वीडियो ला, ताकि मन देख सकता कि बस्तर एरिया में कैसा कैसा इलाका है। और आप मन हा चित्रकूट के वीडियो नहीं देखे हो तो बिल्कुल देख सकता, डिस्क्रिप्शन में लिंक डाल दे हूँ। और संगवारी हो, बस आप मन हा शेयर जरूर करू। और अगला वीडियो आप मन ला देखे मिलही दंतेवाड़ा के, तो दंतेवाड़ा भी देखू, ठीक है। तो बस अगोरा करू, दंतेवाड़ा के वीडियो बहुत जल्दी आही। तो धन्यवाद संगवारी, बस लाइक करके, कमेंट करके, शेयर करू।